हेलो अस्सलाम वालेकुम क्लास आई होप यू आर डूइंग वेल सो दिस इज दानियाल ऑन द बीएफएफ करियर कॉर्नर ऑनलाइन एकेडमी सो आज पनो लेक्चर नंबर सेकंड ऑफ पाकिस्तान स्टडीज حوالے سا جے میں پنا پڑھنداسی انڈیا انڈین کونسل ایکٹ 1892 انڈین کونسل ایکٹ جو 1992 میں تھیو ہم پڑھن کھا پی ایکڑی تاکہ شی بدايه شرہ تا سیریز وائز لیکچر ہل رہے ہیں ऐं पाकिस्तान स्टडी खे पाइण लाइ उहो लाज़मी आहे त पाण सीरीज़ वाइज़ लेक्चर ई खणूं यानी अगरि शॉट में आउं रेंडमली पियो करियां त जेको आहे सो सीरीज़ वाइज़ खणा जीअं तव्हांखे सीरीज़ वाए अगरि फॉर एक्ज़ाम्पल हिकिड़ी एक फिल्म हूंदी आहे न जेकी टिनि कलाकनि जी फिल्म हूंदी आहे पर उन्हनि तमामु घणी प्रोपर हिकिड़ी स्टोरी हूंदी आहे जिनि टिनि कलाकनि जी फिल्म खे ॾिसण खां पोइ तव्हांखे पूरी स्टोरी जेकी आहे यादि हूंदी आहे हाणे का को बि कोशन अगरि तव्हांजो फ्रैंड तव्हां खां हुन स्टोरी जे बारे में त तव्हां फटाफट हुनखे जवाबु ॾेई छॾींदा हीरो कहिड़ा विलन कहिड़ा

टर्निंग पॉइंट हालांकि हिन खां पहिरियां बि जेके आहिनि इंडियन काउंसिल अची चुका हुआ अरिड़हं सौ एकटीह में हिकिड़ो आयो अरिड़हं सौ पंजहठि में आयो उन खां अलावा अरिड़हं सौ ॿियानवे में आयो उणिवीह में उणिवीह सौ हिक में बि आयो ठीकु त इंडियन काउंसिल एक्ट खां पहिरियां ई ध्यानु सां ॿुधायो ॿिया एक्ट अची चुका पर इंडियन काउंसिल एक्ट में हिन टर्निंग पॉइंट जो छो सॼो वियो आहे हिन इंडियन एक्ट एम सिक्यूज़ टोकन उड़ो एक्ट आ इंडिया जो जैसे टर्निंग पॉइंट ऑफ इंडिया वह कड़ो है एटीन हंड्रेंड नाइन्टी टू जो एक्ट ठीक है हाँ जो पर्पज यो है इनके सदे तो छोकर हुई हाईली लेवलली हाई लेवल डेमोक्रेसी इनिशिएटेड कई वही वही ध्यान से ले, बुद्ध हाई लेवल डेमोक्रेसी जो हुई इन में इनिशिएटेड कई वही यानी इन पर्पज हो टू फिलफिल द नेशनल डिमांड्स ऑफ इंडिया हाँ इंडिया जो नेशनल डिमांड्स हुआ इंडिया जो जी नेशनल डिमांड्स हुआ उहो पूरी करण लाइ हीअ एक्ट आई हाणे पहिरियां ब्रिटिश जो जॾहिं हुकमरान हो जॾहिं हुकूमत ब्रिटिश जी हुई मुगलनि ते हुकमरान थी विया ब्रिटिश त हाणे उन्हनि खे कहिड़ो माना मौक़ो थियो जो इंडिया जी ॿुधनि उहो इन करे जो थियो छाकाणि त पहिरियां तव्हांखे ॿुधायां वार ऑन में ईअं हो त वार ऑफ इनडिपेंडेंस जेकी हुई पूरी, पूरी इंडिया में न लॻाई वई हुई इंडिया जे कुझु इलाइक़नि में लॻी वई तव्हां नंढे पाकिस्तान हिस्टडी में पढ़ियो हूंदो त पाकिस्तान बुक में त जेकी वार ऑफ इंडिपैंडैंस आहे उहा सॼी इंडिया में लॻी बिल्कुलु ग़लति आहे सॼी इंडिया में न लॻी वई हुई प वार ऑफ इंडिपैंडेंस वार ऑफ इंडिपैंडंस जेकी लॻी वई हुई उहा कुझु इलाइक़नि में फॉर एक्ज़ाम्पल खानपुर में मीरठ में उत्तर प्रदेश में ऐं दिल्लीअ जहिड़े नंढनि नंढनि में लॻी वई बाक़ी वॾा जेके इलाइक़ा हुआ पंजाब बंगाल या ॿिया जेके बि इंडिया जा इलाइक़ा उन्हनि में वार ऑफ इंडिपैंडंस न लॻी वई उन्हनि उन डिसऑर्डरनेस वार वार ऑफ

जेके डिमांड्स आहिनि तव्हांजा पूरा कंदासीं त हुननि आस्ते आस्ते छा कयो बकास अमेंडेंस इन अ रिस्पॉन्स इन नेशनलाइज़िंग मूमेंटम ठीकु आहे छाजे करे हुननि जेको आहे सो हुननि जो डिमांड्स पूरी त करणु चाहींदी ऐं डिमांड हिन करे थी पूरी करणु चाही छाकाणि त कुझु इन इलाइक़नि मां जेके हिंदू आहिनि हिंदू मुस्लमान गॾिजी उथनि लॻा यानी अप्राइज़िंग करणु लॻा उन करे जेको आहे सो जेको आहे सो फुलफिल करणु लॻा उन्हनि जा डिमांड्स ब्रेट चयो जेको तव्हां चवंदा आहियो हाणे उन में पाण हिसो वार थींदासीं पर अॻियां छा आहे हिन जो छा पर्पज़ आहे छाजे लाइ एक्ट છા છ હે ઇનેક્ટ મે હણ પાણો પડંદા સી પેર તમક યાદ હોજે ઇન્ડિયા કાઉન્સિલ 14 ઇને કે ટર્નિંગ પોઈન્ટ ઇને કર ચેવન છોકડી હાઈ લેવલ ડેમોક્રેસી નંબર બી ગાલ ઇન્ડિયા એક્ટ મે ઇન્ડિયા એક્ટ મે માન જો છા હો રવયો તો ઉનન ફિલફિલ કરણ ચાહે પં ડિમાન્ડ કે એકડી ન્યુ સ્ટેટ્સ પં લાઈક કાયમ કરણતે ચાહી ઇને કરી એક્ટ આય બય શેમ ઉને ખપો છોત પાણ દસુ હને એક્ટ મે છા છા હે اس પર 1892 એક્ટ ગવર્નર જનરલ આર વાઇસરેડમિનિસ્ટર હેડ ઓફ इंडिया हाणे जेको गवर्नर जनरल हो हाणे ॾिसो न गवर्नर जनरल ऐं वाइसराय जेको आहे हिक सीट लाइ ॿ लफ़्ज़ मूं इस्तेमालु कया आहिनि ठीकु आहे हाणे अकेलो माण्हू गवर्नर जनरल पूरी इंडिया, के ने तो सके। यो आग इंडिया जिको जिको खे नथो संभाले सघे इहो इम्पॉसिबल आहे शइ तव्हांखे यादि हुजे एडमिनिस्ट्रेट हेड ऑफ इंडिया गवर्नर जनरल खे गवर्नर जनरल या वाइसराय जेको बि हुजे उनखे एडमिनिस्ट्रेट हेड ऑफ इंडिया चयो वेंदो आहे हाणे उहो अकेलो शख़्स अकेलो शख़्स वो अकेलो शख़्स इंडिया पूरी खे नथो हलाए सघे पोइ छाकाणि गवर्नर जनरल गवर्नर जनरल चयो मुझे हेठा हेठां ॿ सुप्रोरिटिव हुजनि यानी मुंहिंजे हेठां ॿ ॿियूं काउंसलूं त हिन दरियाफ़्त कयूं हिकिड़े नालो आहे एक्ज़ीक्यूटिव नालो आहे ना इंपेरियल लेजिसलेटिव ठीकु आहे हाणे एक्ज़ीक्यूटिव ते तव्हां पहिरियों पर एक्ज़ीक्यूटिव काउंसिल छा आहे काउंसिल में पंज मेंबर थींदा आहिनि ध्यानु सां ॿुधायो सभु एम सीक्यू पॉइंट जे का हटी करे शइ कोन पियूं ॿुधायां सिर्फ़ु स्टोरी वांगुर ईअं ॿुधायां तव्हांजो को बि क्वेशन जेको हुजे तव्हांखे रहिजी न वञे ठीकु आहे त एक्ज़ीक्यूटिव काउंसिल पंज मैंबर हुआ ऐं यादि कजो उहे पंजई मैंबर कंहिंजा हुआ ब्रिटिश जा हुआ कंहिंजा हुआ पंज ई मैंबर जेके हुआ उहे ब्रिटिश जा हुआ ऐं उन्हनि पंजनि मेंबरनि में उन्हनि चयो त हिकिड़ो मैंबर उहो हुजे जेको हुजे चीफ ऑफ इंडियन आर्मी

हाणे कीअं हुई त चालीह पर्सेंट में इंडियन रखियूं ऐं सठि पर्सेंट ब्रिटिश रखियूं हाणे हिन हिते बि ब्रिटिश में हुननि खां धोको कयो छाकाणि त चालीह पर्सेंट जेके असीं रखंदासीं न उहे बि असांजे तैत रखंदा इलेक्टेड इंडिया नोमिनेटिड बाए ब्रिटिश यानी जेके चालीह पर्सेंट असीं रखंदासीं काउंसिल में इंपेरियल लेजिसलेटिव में उहे बि असां तैत रखंदासीं थी। ठीकु आहे हाणे ॾिसूं अॻियां हिननि जूं डिमांड तहत कहिड़ियूं कहिड़ियूं हुनखे सुलह ॾिनी वयूं हाणे यादि करे छॾिजो हिते मूं काउंसिल लिखियो आहे लिमिटेड पावर लिखियो हिन खां पोइ तीर जी शयूं नो सजेशन लिखियो अथमि

टू मेक रूल्स एंडीशीशन ठीकु आहे सॉरी हाणे ग्रुप ऑफ पीपल हू माण्हू उहो माण्हुनि जो मजमू जेके डिसीशन बि वठी सघनि प्लस में हू पंहिंजा कानून बि ठाहे सघनि इनखे चइबो आहे काउंसिल ठीकु आहे हाणे एक्ट छो ठाहे वियो ठीकु आहे एक्ट यादि करे छॾिजा इन करे एक्ट ठाहे वियो छो नेशनल डिमांड ऑफ इंडिया पूरो करे सघनि अचो त पाण काउंसिल Limited पावर टू गिवन legislative आस question, डिस्कशन बजट ठीकु आहे छा हो हिते हिते उहो त लैजिसलेटिव का वॾी असेंबली हूंदी आहे उन वेही सघनि था बजट ते ॻाल्हाए सघनि था पर उहे सजेशन कॾहिं कोन था ॾेई सघनि छा उहे सजेशन पंहिंजी करे कोन था करो ज़्यादा करो या एक्ट कयो नेक्स्ट वञो प्रोविंसिस प्रॉवंसिस छा लिमिट डिस्कशन ऑन रिवेन्यू एक्सपेंडिचर हू प्रोविंस यानी सूबेदार में डिसशन कर पर सजेशन कें को हाँ यहंटू आम पॉइंटू क्यों काउंसिल की डेफिनेशन बच सके थी अ ग्रुप ऑफ पीपल हु हैव राइट टू मेक रूल्स एंड डिसीशन इज कॉल काउंसिल प्रोविंस वाइस फ्राय या एक्ट कुछ भी मन आने सकन था, दे एम हो इन इन्हें डेफिनेशन याद कर कि बिगनर्स ला बल्कि जो हाई बेंचर्स उन भी है ठीक है उन खां पोइ अची पियो वञे थो पंहिंजो वाइस राय अलोस टू इनवाइटेड बडीज़ इन इंडिया एंड सिलेक्टेड दियर रिस्पोंसिबिलिटीज़ आर इन नन अफेयर इन सेंट्रल लेजिसलेटिव काउंसिल हीअ पॉइंट छा थी चए हाणे वाइस राय वाइस राय पाण मथे पढ़ी आया आहियूं एडमिनिस्ट्रेटर ऑफ हेड हो इंडिया जो उनखे आणि गवर्नर जनरल लारेण चए वञे थो हाणे इन गवर्नर जनरल लाइ इहो बिल्कुलु वायसराय लाइ उहो हो त उहो अगरि चाहे को माना ॿाहिरां मना उन मानन के सिलेक्ट कर सके तो ब्रिटिश इंडियन होजन कड़न के, के सिलेक्ट कर सके तो लेजिस्लेटिव काउंसिल ला ठीक हाँ अकॉर्डिंग टू द एटीन हंड्रेड नाइनटी टू एक्ट में पूछो वे तोा कड़ा माना काउंसिल इलाका बोर्ड जिनके मना इंक्रीज़ किया पावर के इंक्रीज़ तो हेठा कर लिखी ब्लू पेन में तो यूनिवर्सिटी बोर्ड सेंट्रल ट्रेड यूनियन लैंड एसोसिएशन एसिएशन्स इन टन के वधि में वधि इंक्रीज़ कयो वियो वञी फुल फील्ड कयो वियो इन्हनि खे त इन्हनि इलाइक़नि में जेको आहे सो जेको आहे सो इंक्रीज़िंग हुजे पैसे जे लिहाज़ खां इल्म जे लिहाज़ खां हर शइ जे लिहाज़ खां इहा टे इलाइका मथे हुजनि ठीकु आहे पुट फाउंडेशन ऑफ पार्लियामेंट सिस्टम इन इंडिया जेको सिस्टम हुओ इंडिया जो उनखे आस्ते आस्ते यस हाणे हिते पाण जेको सो सिस्टम इन इंडिया जेको हुओ उहो पाण पढ़ियो त पार्लियामेंट तहत इन खे तहत मौक़ो ॾिनो इंक्रीज़ लेवल ते कयो वियो हाणे जेकी स्लाइड्स जनरल गवर्नर जनरल नो डिसीजन मेकिंग पावर हाँ यो हाँ यह मैकेनिकल बेस्ड स्लाइड हाँ मैकेनिकल बेस्ड स्लाइड में इनके नाल हाँ इन कुछ तास ग हाँ ध्यान से बुध जाओ तमाम खास पॉइंट स्लाइड बुझारों एतरी स्टाम इमसिक्यूज निकल है इंडिया एक्ट पढ़ू अगर इंडिया एक्ट के हिम से कोई भी इमसिक्यूज अच्छी वाने तो वही न गवर्नर जनरल हाँ गवर्नर जनरल के मु एडमिनिस्ट्रेट हेड भी है के एडमिनिस्ट्रेट हेड भी है पर होंदे भी वो को भी मना General, no decision, तो जो सो डीशन पा नो वी के किसीशन वो डीजन वो ब्रिटिश पार्लियामेंट हाँ गवर्नर जनरल एडमिनिस्ट्रेट हेड एडमिनिस्ट्रेटिव हैड को डी मेकिंग पावर इन्हें एत पावर को डीशन वी छो पावर कोने अगर इनकी का भी गाल अगरि हिनखे का बि ॻाल्हि अगरि मञवाणी हूंदी अगरि हिन का ॻाल्हि कई आहे इंडिया जे बारे में त हीअ पहिरीं ब्रिटिश पार्लियामेंट ॾे छॾींदो हाणे ब्रिटिश पार्लियामेंट छा ब्रिटिश पार्लियामेंट पहिरीं हिन अप्रूव कंदी अप्रूव करे वरी हिनखे वापसि मोकिलींदी हाणे एतिरो कुझु करिणो हुजे त हिनखे त सो रुगो सफ़रु कंदे कंदे हिन ज़िंदगी वेंदी हली छाकाणि उन वक़्तु जेको सो के बि मोबाइल्स न हुआ के बि टेलीफोन्स न हुआ पोइ हीउ त सफ़र ई कंदो रहे माना टेक्नोलॉजी आर्टिफिशल टेक्नोलॉजी हुई कोन्हे त उन लाइ हिन गवर्नर जनरल छा कयो गवर्नर जनरल हिकु सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे यानी वज़ीर वज़ीर यानी जे फॉर एक्ज़ाम्पल मां तव्हांखे ॿुधायां हाणे जेको आहे सो इन में वज़ीराज़म जी गोरमेंट आहे पीटीआई जी हिन हुकूमत आहे न पीटीआई जो उन्हनि पंहिंजी पंहिंजी उन पीटीआई वारनि कैबिनेट ठाही आहे अथनि ठीकु आहे त पंहिंजा पंहिंजा वज़ीर उन्हनि रखिया आहिनि मिसाल तौरु शाह महमूद कुरेशी फावाद चौधरी असद ठीकु आहे इहे वग़ैरह वग़ैरह जेके आहिनि हुननि जी कॉबिनेट में हुननि जी केबिनेट में हुननि वज़ीर ठाहे छॾिया आहिनि हाणे असल में सुवालु उहो थो उभिरे त उहे ॿई हिक ॿिए सां राब्तो कीअं करे सघनि था इहो मूं तव्हांखे ॿुधायो जेकॾहिं त उन्हनि वटि मोबाइल न हुयूं हाणे मोबाइल न हुई त माना उहे ॿई हिक ॿिए सां राब्तो करे कोन सघंदा पोइ उन्हनि हिकिड़ी सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे कीअं ठाहे गवर्नर जनरल हाणे सेक्रेटरी ऑफ स्टेट में हिकिड़ो माण्हू हूंदो जेको काउंसल ऑफ सेक्रेटरी ऑफ स्टेट हाणे काउंसल ऑफ सेक्रेटरी स्टेट में यादि करे पंद्रहनि खां वधीक माण्हू हूंदा ਆਹ ਉਹ ਹੁੰਦਾ ਜੇ ਕਿ ਪੰਜਨੀਆਂ 6 ਸਾਲ ਜੇ ਸੈਵਡ ਕਾਇਆ ਹੋ ਜੇ ਇੰਡੀਆ ਮੇ ਉਹਨਾਂ ਜੋ ਯਾਨੀ ਪੰਜ ਕਾ 6 ਸਾਲ ਹੋਵੇ ਉਤੇ ਇੰਡੀਆ ਮੇ ਰੁਲਿਆ ਹੋ ਜਨ ਉਤੇ ਹੁੰਦਨ ਠੀਕ ਹੈ ਭਲੇ ਬ੍ਰਿਟਿਸ਼ਰ ਹੀ ਹੋ ਜਨ ਪਰ ਉਤੇ ਰੁਲਿਆ ਹੋ ਜਨ ਐ ਪਦਰ ਮੇ ਮਨ ਕੰਡੀਸ਼ਨ ਮੇ ਰਖੀ ਤੋ ਬ੍ਰਿਟਿਸ਼ੀ ਰਖਿਓ ਠੀਕ ਹੈ ਉਹਨਾਂ ਇੰਡੀਅਨ ਕੁਝ ਵੀ ਕੋਣ ਰਖਿਆ ਹੰਦਸੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਕਸਤ ਕਿ ਸਿਰਫ ਇਨਾ ਇੰਡੀਆ ਸਾ ਜੋ ਕੋ ਸੋ ਬਦਲੋ ਵਟਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਆ ਇੰਡੀਆ ਕੇ ਦੋਕੋ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਆ ਬਰਕੀ ਮੁਸਲਮਾਨ ਕੇ ਦੋਕੋ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਆ ਗਿਆ ਪਰ ਪਣੂ ਦਾ हिते पाण गवर्नर जनरल डायरेक्टली ब्रिटिश ताईं कोन थो मैसेज पहुचाए सघे छो छोकिरो त आर्टिफिशियल ग्रेविटीज़ कोन हुयूं आर्टिफिशियल टेक्नोलॉजी कोन हुयूं त हुननि छा कयो गवर्नर जनरल सेक्रेटरी ऑफ स्टेट ठाहियूं त हुन में काउंसल ऑफ सेक्रेटरी स्टेट हुई जेकी पंद्रहं मैंबरनि जी बैस्ट ते हुयूं पक माना पंद्रहंनि खां वधीक थी सघंदो आहे पंद्रहं खां हेठि कोन थी सघनि हर केस त काउंसल ऑफ सेक्रेटरी स्टेट केरु हो ऑफ सेक्रेटरी स्टेट जेको हुओ उहो छा कंदो काउंसल ऑफ सेक्रेटरी स्टेट छा कंदो हुओ गवर्नर जनरल जेको आहे न हाणे गवर्नर जनरल जेको आहे पंहिंजो उन ताईं माना पैगाम पहुचंदो हाणे गवर्नर जनरल डायरेक्ट जेको सेक्रेटरी स्टेट ते कोन ईंदो ठीकु आहे हाणे सेक्रेटरी स्टेट ते न ईंदो हाणे गवर्नर जनरल चवंदो हिन कॉबिनेट खे छा चवंदो हिन कॉबिनेट खे ऐं कॉबिनेट खे पर पहिरियां पहिरां पैगाम हिन जो ऑफ सेक्रेटरी ऑफ स्टेट ते वेंदो पंद्रहं मेंबरनि ते हिकिड़ो चीफ ऑफ आर्मी हूंदो हुनमें पोइ उहा ऑफ सेक्रेटरी स्टेट वेंदी हिन ते ठीकु आहे हाणे हीअ ऑर्डिनेंसिस

پیغام پہنچائے تے مکھے حکم کینو سکرٹری آف سٹیٹ کونسل آف سیکریٹریز سٹیٹ نیوین دی یعنی جے 15 ممبر ہوندا ٹھیک ہے او 15 ممبر جکن پان میں ریویو کرے پان میں ڈسکشن چھائے او برٹش پارلیمنٹ نیویندا برٹش پارلیمنٹ کا جکو پیغام پہنچو جکو پیغام برٹش پارلیمنٹ میں نو واپس جکو سکرٹری آف سٹیٹ سیکریٹری آف سٹیٹ 15 ممبرن کے بدیندی 15 ممبر جکن تھرو دی گورنر جرنل ایم سی کیو کین سکے تو پوچھو ویندو تا

नोमिनेट सेक्शन फॉर सिक्स सीट्स इलेक्शन जेको सो हुई इलेक्शन जे बारे में तव्हांखे ॿुधाए छॾियां त इलेक्शन अमांग डिफरेंट ट्रेड ऑफ यूनियन लैंडलोड एंड यूनिवर्सिटीज़ सेंटर हाणे इलेक्शन जेकी कई वेंदी डिफरेंट इलाइक़नि में कई वेंदी ठीकु आहे जेकी नोमिनेटेड इलेक्शन आहे हाणे यादि करे छॾिजो इलेक्शन जे बारे में हिकिड़ी शइ यादि करे छॾ हर इलेक्शन जेकी थींदी थी, उहा टिनि सालनि खां बाद में पंहिंजी थींदी थी. ठीकु आहे ऐं जेको उन इलेक्शन में खटींदो उहो पाट ऑफ part काउंसिल जो council. नो, नो काउंसिल जो एम सी सके तो सघे थो जेकी इलेक्शन थींदी अरिड़हं जी बैज़ ते हर टिनि सालनि खां पोइ त उन में जेको खटींदड़ आहे उहो कंहिंजो पार्ट बणिजंदो लेजिसलेटिव काउंसिल जो ठीकु आहे हाणे यादि करे छॾिजो अरिड़हं सौ ॿियानवे बल्कि जॾहिं ब्रिटिश हुकमरान कई तॾहिं खां इवन सिंगल मुस्लिम नॉट इलेक्टेड इन एटीनी इलेक्शन आर बेस्ड आर बिलो टू द हिकिड़ो बि जेको आहे सो मुस्लमान जेको आहे सो नए के वॾे वॾे इदारे ते इलेक्टेड थी सघियो नए नंढे इदारे ते हाणे छो कोन्ह थी सघियो असल में रीज़न छा आहे हुनजो हाणे ॾिसो न नॉट इवन अ सिंगल मुस्लिम इलेक्टेड इन एटीन नंढी नाइंटी टू इलेक्शन इलेक्शन हर टिनि सालनि खां पोइ कई वेंदी ठीकु आहे हाणे सर सैद मूं पाण लिखिया सर सैद ऑफ स्कूल ऑफ थाट ऑब्ज़र्व जस्टिस हाणे सर सैद स्कूल ऑफ थाट सर सैद स्कूल ऑफ सर सैद अहमद ख़ान અર સર સયદ એહમદ ખાનજી કોબિનેટ કે વેલ કનેક્ટેડ લીડરશિપ ચાઈવંદો આ યાર યાદ કરજો જાઓ તમામ ઇમ્પોર્ટન્ટ ટોકિંગ ક્વેશ્ચન આ ત વેલ કનેક્ટેડ લીડરશિપ કે કે ચાઈવંદો સર સયદ એહમદ ખાનજી અલામા ઇકબાલ જી કે લીડરશિપ કે યા મોહમદ અલી જી કે ત સર સયદ એહમદ ખાનજી એક વેલ કનેક્ટેડ લીડરશિપ હી ઠીક હૈ કે પોલિટિકલ એજेंडा દે હોઈ છાતે હોઈ પોલિટિકલ એજेंडा દે हाणे छा सरसेद अहमद ख़ान चयो सरसेद अहमद ख़ान हिकिड़ी कॉबिनेट ठाही जेको उन सोच विचार कई त मुस्लमान सां हिंदुस्तान सां सरासर जेको आहे सो नांसाफ़ी थिए छो पई ना इंसाफ़ी थिए छाकाणि त अरिड़हं सौ ॿियानवे या उन खां अॻु खां हिकिड़ो बि न को मुस्लमान लीडर थियो आहे न की हिंदू लीडर थियो आहे हिंदू ली लीडर कंहिं कंहिं इलाइक़े में थी विया पर मुस्लमान लीडर अञा बि हिकिड़ो बि कोन्ह वजूह वजूहत असल में इनके वेल कनेक्टेड लीडरशिप पैर बना तो वेल कनेक्टेड लीडरशिप इन्हें ने ने जैसे अगे दौर में टेक्नोलॉजीस न हुयु सर सैद अहमद खान जी, वाहिद की वाद जकी कॉबिनेट आज जल्द का जल्द जो पैं पैगाम पी उ स्कूल ऑफ थॉट्स से वो जो वाजे कर जैस तीं मुसलमान उन वक्त वक् पॉलिटिकल जो हिस्सों न बनी सदा जैस अलग पॉलिटिकल न मिल्न ठीक है ये स्कूल ऑफ थॉट हुई इन इन करे हिन चयो त पॉलिटिकल एजेंडा हाणे हिते जेको आहे सो फ्रीडम मूमेंटम हाणे फ्रीडम मूमेंटम अरिड़हं सौ अरिड़हं सौ सतेतालीह जो उणिवीह सौ सत अरिड़हं सौ सतवंजाहु सॉरी उणिवीह सौ सतेतालीह खां वठी पोलिटिकल मूमेंटम जेको सो स्टार्टियूं पई ठीकु आहे हाणे मुस्लमान जेको आहे उहो हिसो छो कोन बि थी सघे असल में रीज़न छा हो मुस्लमान जेको आहे उहो इन करे कोन बि थी सघिया छाकाणि त उन में

अगर रिलीजियस अची वा पांडे तो सोशल इकोनॉमिक्स वगैरह पांडे आसानी से अची वीं ठीक है हाँ छा पांडे एवरी आफ्टर थ्री इयर थ्री इयर्स इलेक्शन मु नवाब सलीम नवाब सलीमुल्लाबाद फर्स्ट मुस्लिम इलेक्टेड रिप्रेजेंट अरड़ह सौ पंचानवे में पैरों मुसलमान जो इलेक्टेड थोड़े रिप्रेजेंटेड वो कहो नवाब सलीम सलीमुल्ला मलक याद करे नवाब सलीम मलग मलक बंगाल में जिते मेजॉरिटी इलाई हुई हाँ त अगर क्वेश्चन पूछो वे जेको आहे सो हर टिनि सालनि खां पोइ जेके इलेक्शन थींदी मुस्लमान उन इलेक्शन में छो को रिप्रेजेंटेटिव ऐं ब्रिटिश पार्लियामेंट जे तरफ़ां खो छो कोन काउंसल सेक्रेटरी थी सघिया से, उहो वजूहा इहा आहे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मेजॉरिटीअ जे करे छाजे करे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मेजॉरिटी जे करे हुननि मां सभु कुझु हथ मां वियो पिए ॿियो व्योग तव्हां सरसे अदमत ख़ान इनजस्टिस ऐं जस्टिस जेको नारो हुयो उहो छाते हुयो पॉलिटिकल एजंटा ॾेयो पॉलिटिकल एजंडा ऐं एजंडा बि चई सघो था एजंडा बि ऐं पॉलिटिकल मूवमेंट छा ते बेस्ड हुई पॉलिटिकल मूवमेंट में फ्रीडम मूवमेंटम सॉरी ठीकु आहे हाणे अरिड़हं सौ अठानवे नॉट इवन सिंगल मुस्लिम इलेक्टेड को बि मुस्लमान जेको लीडर आहे उहो सिलेक्टेड न थी सघियो ठीकु आहे हेसि ताईं त सौ ॿियानवे में अरिड़हं सौ पंजानवे को बि इलेक्टेड न थी सघियो हाणे ही इन जो रिज़ल्ट इहो निकितो त जेको इंडिया जी फुल फिल्ड करण लाइ हुई एक्ट उहा इंडिया ते ई भारी पइजी वई ठीकु इंडिया इलेक्शन इंडिया मिली इहा स्टोरी अॼु जेकी पंहिंजी हुई उहा हिते ई ख़तमु थी हाणे अॻिले टॉपिक में पाण हिकिड़ो दिलचस्प टॉपिक खणी ईंदासीं जंहिंमें तव्हांखे स्टोरी पसंदि हूंदी ठीकु आहे उमेदु आहे त हीअ बि कहानी तव्हांखे पसंदि आई हूंदी हाणे अॻियां ॾिसणो आहे त सर सईद अहमद ख़ान कहिड़ो क़दम थो खणे हिनजी पॉलिटिकल एजेंटा छा थी थैंक यू फॉर वॉचिंग दिस वीडियो